इतनी सी कटोरी पे चावल का दाना है, हर लड़की के पीछे एक लड़का दीवाना है। इतनी सी कटोरी पे चावल का दाना है, हर लड़की के पीछे हर लड़का दीवाना है। 2023 आगे संगी हो, अब नावा वाला आइटम पटाना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आप सबके स्वागत है सीजी मिक्सर में, हमर दद्दू भैया के चैनल में। तो आज हमन जात हन एक जगह जहाँ पे प्रोग्राम है, और ज़्यादा तो मैं नहीं जानों, अमलेश भाई आही त बताही आप मन ला। और सब कोई बैठ गए, लाइट बार तो रुद्रावती, सब भाई मन ला दिखा। ये दे हमर ओमी भाई भी बैठ गए, ऋतिक घलो बैठे हे पीछे में। कौन कौन है जी? धर्मेंद्र है। पीछे में जौन है तौन है भैया। हाँ, ये दे लाइट कैसे बंद हो गया दद्दू सर? चालू हो गए। त कहाँ जात हन ओमी भैया हमन? कहाँ जात हन जी? आज हमन जावत हन लोहजरा, जहाँ डीजे डांस प्रतियोगिता है, जहाँ मोला बुलाए है, अच्छा, अमलेश भैया ला बुलाए है, ऐसे बात है, मोला नहीं बुलाए है। और संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, हमन ह पहुँच चुके हैं गांव में। और बस थोड़ा देर हो, तान ओकर बाद सीधा हमन जाबो मंच में। भाई मन, हाँ। ओकर बाद ज्यादा समय तक रुक सकते हैं घर में का? अंधियार हो, लाइट बारो जी। ये दिखत है दांत है। दिखत तो दांत होई, दे, रुद्रा के दांत दिखत है। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, बस इहीच गांव हरे। अउ ओदे में ले गेट हे, ओदे डहान हे मंच ह। और हम अखिल परत। हेलो। श्री निषाद भैया जी को सादर प्रस्तुति और इसको स्मृति चिन्ह प्रदान करेंगे ईश्वर साहू, संरक्षक, संघर्ष युवा समिति लोहजरा, स्मृति चिन्ह एवं श्रीफल। और हम तहे दिल से हार्दिक अभिनंदन करते हैं वो शख्स अमलेश नागेश, जिन्होंने गरियाबंद को गौरवान्वित किया है पूरे छत्तीसगढ़ में, जिनका इंतजार हमें था, ऐसे शख्स और उनके और समस्त टीम का एक बार स्वागत एवं अभिनंदन करेंगे पीले चावल लगाकर। अध्यक्ष लुनेश साहू एवं साथी। गीत के बोली रहिस मउहा झरे, वो पिक्चर में अभी भी मोला याद आथे। भाई अमलेश नागेश और ये सामूहिक फोटो, और इसका श्रेय जाता है एकबीर निषाद, ये भी बहुत बड़े यूट्यूबर हैं हमारे गांव के। अमलेश नागेश को बुलाने का श्रेय एकबीर निषाद जी, यूट्यूबर, फेमस यूट्यूबर हैं। यूट्यूबर को देख के ओ कथोगा के बर आगे जोरदार ताली। कोन ला सुनना चाहू? ओला बाद में, ओला बाद में लास्ट में रखे रहो, बचा के। सबसे पहले आप सबो से ला प्रणाम, जय जोहार अउ घुलन फन के पाँव परत हूँ, डौकी लइका सियान सबो कोई ला। अतका सुघर आयोजन बर आप सबो झन ला, आयोजक समिति अउ ग्राम लोहजरा ला बहुत बहुत बधाई अउ धन्यवाद कि मोला आप मन नेवता नेते हो घर घरोती आदमी ला। एक बार जोरदार ताली अपन आप बर अउ हमर आयोजक समिति अउ ग्राम लोहजरा बर। ऐसा बड़ो जाड़ लग रही है कर बाप। मैं ह तेकन लेट से निकले हूँ, गाँव तीर में जात हूँ, अउ करे त संग हरे कि मछरी मारे इस घर में, तन लेट से खा खुआ का त कांटा वांटा निकाले लग। अउ जतना संगवारी आए, वहू मन लेट होइस, वहू मन मछरी साग खवा होते कर से। हाँ। अउ सब बने बने वो। अउ आप सबो झन ला पुराना साल के गाड़ा गाड़ा बधाई। या, नवा साल आगे का? तरीके, हाँ, नवा साल के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ जेकर मन के पुराना साल है, तेकरो बधाई। साल कहा तो भाई, अभी तो ईयर नहीं लगे, न्यू ईयर। अउ मोर साथ में आए हे मोर दोस्त मन, अभी शूट चलत रहिस, ओकर सेती मन एकदम थके हारे रहेन आज, तेकर सेती लेट भी हो गए। अउ जंगल में जाके ही बकबक करत हन। काली परन दिन मोर नवा वीडियो आ जाही आप सबो झन हंसाई गुदगुदाए बर। अइसने में त हमन पूरा खोखा हन, एकदम खोखा। अउ तीर तार के मन बताओ, गांव के जो आ हो ततके जान के देखत हो, भारी रंगे रंगे हवे हमर आदमी मन ह। देखो रे बाबू हो, नवा साल आथे, कन सुधर जाओ। लीडिंग लाड़ंग करत हे दादा, मोर ऊपर झपात हे, गोड़ ला खुंदत हे, हाथ ला खुंदत हे। एक नंबर भैया। इसने डौकी के ला खुंदत हे, तलाक, सीधा बात खत्म। बस हो, ज्यादा नहीं गोठियाओं। कहाँ जी तुहन नचैया मन ह जी? वाह, गोठियाय ल लागी भाई, तोर अब्बड़ इंतजार करत हन गऊ। सबो झन तुहिच कर देखबो कि का हे। बीच बीच में गोठियात जाबो ना सर, एक एक कनी। ऐसे तब वो ओमी स्टाइल वाला बलावन भैया, काबर वो इंतजार करत रही, ओकर गाना ल घलो सुनबो। बिल्कुल, जोरदार ताली के साथ स्वागत करो ओमी स्टाइलो। कांदा ला खाए। नहीं, भैरा मैं हरंव, भैरा से चुपचाप बैठे थे यार। एक बार जोरदार ताली ओमी स्टाइलो के लिए। और साथ ही मोर संगवारी मन से भी आप मन ला मुलाकात करवाहूँ। ज्यादातर ओमी स्टाइलो ला माइक देथों, मस्त मस्त गाना सुने, सारी बोली। छत्तीसगढ़िया। चिल्लाए मा बिल्कुल कोढ़ियापना नहीं करना है ना। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, अपन अपन दाई ददा की, ग्राम के समस्त देवी देवता की। तो आप जम्मो दर्शक दीर्घा मन के चरण में सादर मोर जय जोहार हे, प्रणाम हे। अउ काली नावा साल लग जाही, ओ जतका साल पहिरे हो ते मन ला फेंकहू, नावा साल लेना हे काली, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद, आप मन आज के कार्यक्रम के हमन ला हिस्सा बनाए बर, हमन ला एकर लायक समझे हो, ओकर बर आप सबो झन ला, ग्रामवासी मन ला, आयोजक समिति मन ला, अउ खासकर एकवीर भाई ला बहुत बहुत धन्यवाद हे हमर कोति ले। अपन गांव में हमन ला आए के मौका देव। अउ का कहूं, ओ कथों गांव में तो मुख्यतः मोर डायलॉग भी हे, ओ कथों ऐसे कि कोई हे एक बंदा जेकर नाम हे क्यूट समीर। ओ डायलॉग इतना वायरल हे कि हमू मन ह बनाए बर चालू कर देन ओला, है ना? तो चलो आप सब झन के बीच में काय सुनो, पहली शायरी या गाना? वाह। के वो तोर कइसन लागे ला बर लोर लोर, तीतुर मा झोर झोर, राय झुमा झुम बांस पान, बंसर करेला पान, लिबरे ला बर पीपर पान, झूमर जा रे पंड़की झूमर जा। हमर मन के बीच में एक झन करिया उपस्थित हे, जानत हो ना? हाँ। तो ओकर बर ए लाइन ला बोलत हंव मैं। तिल के तेल रुकोयेंव बिल में, रोई रोई के बतायेंव नइ धरे दिल में। इछल गे बिछल गे राहेर फूल गे, परिया ला देख के नजर झुल गे। करिया के डौकी असल कारी वो, धर्म धर्म देवत गारी ना। करिया के डौकी असल कारी वो, भरम भरम देवत गारी ना। शायरी सुनना चाहत हो ना? तो किसान के बेटा अस कहिके संग ला मोर छोड़ दिस, ठीक है ना? किसान के बेटा अस कहिके संग ला मोर छोड़ दिस, नाजुक असन दिल ला रट ले मोर तोड़ दिस। किसान के बेटा अस कहिके संग ला मोर छोड़ दिस, नाजुक असन दिल ला रट ले मोर तोड़ दिस। मोर असन टूरा ला गौकिन ते छांटबे, कि मोर असन टूरा ला गौकिन ते छांटबे, भगवान कसम का टूरी एक दिन कुकुर लीला ल चांटबे। तो बहुत बहुत धन्यवाद। चलो एक आध प्रस्तुति हो जाए, तेकर बाद बाकी अउ शायरी गीत चलते रही, है ना? अभी तो नवा साल मनाए बर आवन गा तुंहर गांव गा। वीडियो देखे हो कि नहीं देखे हो? मजा आथे? ये हमर छुरा करके कल्चर हले, तेले मैं सब्बो तन देखाथों, निपोर कहो, देखो रे हमर छुरा तन कैसे करथन की। अउ ये तो हमर खुशनसीबी कि हमन जे भाषा बोलथन ना, जो बोली बोलथन, ओला सब्बो जगह के मन समझथे। दूसरे जगह जाथन तो अहाँ, जहाँ, खाहाँ, पहाँ, पदाहाँ, ऐसे कर देथे दादा। तब ले बहुत समझ आ जाथे। लेकिन मोर खुशनसीबी कि हमर वनांचल जंगल भीतरी के लइका ला आप मन ह मया दुलार देव अउ पूरा छत्तीसगढ़ में बगरा हो। अउ अदर अदर तन घलो देखते दाई अमेरिका फमेरिका में, लेकिन करियाच मन जा रथे भाई, गोरा मन नहीं दिखे ज्यादा। वीडियोग्राफर आदमी मन हे ना, निवेदन चाहूँ, मंच ह बड़ नाजुक जिनिस से बने हे, टूट जाही कहले तहू मन चल दो, हमू मन चल दो, है ना? तो थोड़ा से साइड हो जाओ, नीचे से वीडियोग्राफी कर सकते हो आप। निवेदन आप सबो झन से, कृपया मोर बात ला ध्यान देव। नशा है शराब का, फूल है गुलाब का, नशा है शराब का, आंख तो दिखत है, क्या फायदा नकाब का। जोरदार ताली। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। हमर सरपंच महोदया जी मंजू, श्रीमती मंजू जी, 50 रुपये के द्रव्यदान आप ला दिन हे। और साथ ही सुखवती पांडे जी, जनपद पंचायत सदस्य, आप ला सप्रेम भेंट करे 50 रुपये की राशि। धन्यवाद। तो मैं चाहूँ कि पुरस्कार ला छत्तीसगढ़ के सीजी कॉमेडी स्टार अमलेश नागेश के कर कमलों से कलाकार मन ला सप्रेम भेंट दिए जाए। जोरदार ताली। नवा साल के बहुत बहुत बधाई। एती ओती। इतनी सी कटोरी पे चावल का दाना है, हर लड़की के पीछे एक लड़का दीवाना है। इतनी सी कटोरी पे चावल का दाना है, हर लड़की के पीछे हर लड़का दीवाना है। 2023 आगे संगी हो, अब नवा वाला आइटम पटाना है। ये छोटी सी स्मृति चिन्ह। मैं तो वो कर दूंगा। ये सेल्फी वाला बंद कर। ले ना, सुन ना, हटो ना। फोटो कैसे खींची यार? और भाई रुद्रा जी, भाई ओटी जी, और बहुत बहुत धन्यवाद। तो सेल्फी खिंचाते थोड़ा सा कार से उतर जाइएगा, ऐसा अनुरोध है। अब मैं दर्शक अउ प्रशंसक मन ला अनुरोध करथों कि मंच में ले हमला विदा कर दो कलाकार मन ला, अउ विक्की भैया अउ राहुल भैया थोड़ा सा ध्यान देहू अतिथि मन ला। हाँ, ससम्मान एक बार जोरदार ताली अमलेश नागेश के लिए और शानदार विदाई 2023 में। बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही उन्नति प्राप्त करिए और